नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और भोजपुरी शेरनी भोजपुरी क्वीन अक्षरा सिंह जी के बारे में, जिनकर होली के गाना आ रहा बा। आप सब जानते बानी साल 2022 के हो सकेला इस सबसे बड़ा ब्लॉकबस्टर होली के गाना होखे, जो कि बहुत जल्द आप लोगन के देखे की मिली ब्लू वीट भोजपुरी यूट्यूब चैनल पर। फिलहाल ई गाना के एगो पोस्टर हमरा पास आयल बा, जो कि शूटिंग के टाइम के ही बा। आप लोग सामने स्क्रीन पर ऊ फोटो के देख सकतानी, जोना में हिट मशीन खेसारी लाल यादव जी और भोजपुरी क्वीन अक्षरा सिंह जी भी बाड़े। और गाना के जोन बा शूटिंग हो रहा बा बहुत ही कमाल से। और अक्षरा सिंह जी खेसारी लाल यादव जी के कंधा पर चढ़ल बाड़ी पीठ पर, और आप लोग देख ही सकतानी कि अभी एगो झांकी बा, बाकी असली गाना तो अभी बाकी बा। तो तैयार रही आप लोग, बहुत जल्द बिग ब्लास्ट होके वाला बा आप सबके बीच में, और वो डायरेक्ट वीडियो सॉन्ग। तो तैयार रही आप लोग। जैसे ही ई गाना के कोनो ऑफिशियल टीजर पोस्टर चाहे रिलीज डेट से संबंधित कोनो भी जानकारी आई, आप लोगन के अपडेट मिलते रही। बस आप लोगन के काम करे के बाद चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।